दारू पी पी के पूरा परिवार ला तबाह करत हस तें हा। अरे, दारू पिए से चिंता दूर होथे, समझ गेस? पीबे तभी तो फिर जीबे। हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार सितारा म आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। अउ आज हमर जोहार सितारा म जेन सितारा मन चमकत हे, वो सितारा मन के टीम के नाम हे पगला पार्टी 2। ये टीम के नाम हे अउ ये मन यूट्यूब म रकम रकम के अपन कार्यक्रम बनाथे अउ पब्लिक मन एकर मन के कार्यक्रम ला बहुत पसंद करथे। तो हमर मन सन जुड़े हवे नितेश राजपूत, उसल पुरेना, वनु जोशी अउ रितेश धीवर। तो भाई, सबले पहली सब झन के हमर ये कार्यक्रम म स्वागत हे, अभिनंदन हे, जय जोहार। अच्छा, मोला ये बता नितेश, यूट्यूब चैनल के जोन अभी क्रेज चलत हावे, यूट्यूब म प्रोग्राम जैसे करथव, तो कतका रिस्पांस मिलत हावे? पहिली के मुकाबला अभी ठीक ठाक रिस्पांस मिल जाथे। और थोड़ा बहुत जाने भी लगिस लोगन मन। और अभी जहाँ डिजिटल क्रांति आए हे, ओकर वजह से थोड़ा ज़्यादा ही रिस्पांस मिलत हे, अब थोड़ा मिल जाथे। अच्छा, अच्छा, अच्छा। कतक साल हो गए अभी यूट्यूब में, चैनल में ये तरह से कार्यक्रम करत? अच्छा, मोर यही फर्स्ट ईयर। फर्स्ट ईयर है। तो सब जन मिल के बनाए हो कि ये चैनल पहले ही बने बनाए रहिस हावे? मोर जुड़े से पहली भाई आर मास्टर हा बनाए हे। ओखर बाद मैं जुड़े हूँ। अच्छा, अच्छा, तो मतलब रितेश के प्लान रहिस हे। तो कतक साल पहले आप ये प्लान कर रहे हो? मिनिमम अभी, हाँ, साले भर होवत हे, ज़्यादा लंबा नहीं है, साल डेढ़ साल के आसपास। तो जैसे प्रोग्राम बनाथव, तो कौन कौन टाइप के प्रोग्राम बनाथव? ओमे हमन कुछ सीख दे के कोशिश करथन। नशा मुक्ति अभियान के तहत बनाए के कोशिश करथन, समझाए के कोशिश करथन। अउ जो भी जो गलत चीज़ हमन ला नज़र आथे, ओला हम बताए के कोशिश करथन कि ये गलत चीज़ हे, एकर उपयोग मत करव, चाहे नशा रहय, चाहे घर परिवार ला दहेज प्रताड़ना रहय। ये सब जो भी रिलेटेड रहिथे, वो सब चीज़ ला कोशिश करथन कि हम सामने वाला ला अवगत करा सकन कि ये गलत हे। जी। उसल, मोला ये बता कि अभी पढ़ाई लिखाई करत हस कि नहीं करत हस? नहीं पढ़त हस। तो यूट्यूब में मतलब एकर मन सन काम करथस? हाँ। तो पढ़ाई लिखाई अभी काबर छोड़ देस? वो घर में थोड़ी स्थिति है। हाँ, थोड़ा जोर से बोलबे। हाँ, हाँ। घर में थोड़ी स्थिति नहीं, इसीलिए पापा नहीं है घर में, मम्मी अकेली काम करथे। हाँ, हाँ, हाँ। ओकर कारण फिर ओपन के दिलाथों पेपर। जैसे अब एकर मन के संग यूट्यूब में काम करथस, तो एकर मन संग संपर्क कैसे होइस यूट्यूब में काम करे बर? मतलब हम फ्रेंड हैं। हाँ। तो अपन के साथ ऐसे मतलब मिल के सब कोई बनाए हन। तो सब कोई ना मतलब फ्रेंड मतलब लेके गइस, इसके पास मिली, इसके पास मिलाया। फिर वैसे। कैसे जुड़ेस एकर मन सन में? मोर एक झन फ्रेंड रहिस हे, ओखर जानत रहिस, जानकारी रहिस एला कि चल ये बनाथे वीडियो, एखर से संपर्क लेथन, हम भी मन बना सकथन, ऐसे करके संपर्क लिस ना, त हम ना जाने नीला, त हम मन बनाए कोशिश करे हन। त यूट्यूब बस में काम करथव कि अलग-अलग लोक कला मंच में घलो जाथव? ये नहीं, यूट्यूब में। यूट्यूब में काम करथव। अच्छा, हाँ। आगू आगे जाए के इच्छा है? हाँ। कैसन का इच्छा रखथव कि यूट्यूब के माध्यम से जैसे मंच मिलत है, यूट्यूब के बाद में कौन कौन क्षेत्र में, कला के कौन कौन क्षेत्र में जाए के इच्छा हवे? जहाँ जैसे मिल सकथे वहाँ जाके अपन अच्छा, अच्छा, जा सकथन वैसे। कौन कौन टाइप के अभी तक वीडियो बनाए हो? मैं हाँ नशा मुक्ति के तहत बनाए हूँ। और ये जो अंधविश्वास हवय, जो अइगई बैगई वगैरह जो होथे, ओकर तहत बनाए हूँ। कि ये सब चीज मतलब लूट लेथे आदमी ला करके। और फिर जो भी मतलब गलत नज़र आथे हमन ला, ओकर तहत बनाए हन कि गांव में जैसे एक मतलब सरपंच बनथे तो वो सिर्फ दारू के तहत मतलब जीत लेथे, ओकर बाद पूरा बर्बाद कर देथे गांव ला। तो ओकर तहत कि सामने वाला सोच समझ के मतलब वोट दे किसी ला। ये कोशिश करे। अच्छा, यूट्यूब चैनल जैसे चलात हवो, कुछ आर्थिक लाभ होथे? ओमे अभी फिलहाल कुछ नहीं मिलत हे। हमन ह कुछ पाए के लिए नहीं करत हन, बस हम कुछ बताए के लिए करत हन। तो अइसने में तो फिर घर में गारी वारी खाए ल पड़त होही गा? नहीं, मोर घर में काम कमाई धमाई करत नहीं हो, खाली यूट्यूब के चक्कर में घूमत हो, मिलना जुलना कुछ नहीं है। एमा मैं हा काम भी कर लेथों, खेती किसानी वगैरह जो भी मिलथे गाँव में रह के, अउ वीडियो भी बना लेथों अपन। मतलब सबके अपन अपन खुद के काम हवे। हाँ। वो काम के बाद छुट्टी के दिन में यूट्यूब के लिए कुछ कुछ चीज बनात हो? वो काम करके ओमे बीच में समय निकाल के मैनेज करथों। अच्छा, के झन के टीम हवे अभी? अभी तो हाँ, हाँ। अभी मिनिमम हमन 10-15 झन हन, काहे छोटे छोटे लइका भी हे, त ओला अभी साथ में नहीं ला पाएन, काहे कुछ दिक्कत हे पढ़ाई वढ़ाई सब चीज के वजह से। त ऐसे 10-15 झन हन, लेकिन मेन जो कहे जाए तो मैं अभी मैं ही हूँ। अच्छा, अच्छा। हाँ, त मैं वो सब चीज ला सपोर्ट लेके कोशिश करता हूँ, जो भी मतलब भाई, जब हम वीडियो बनाथन तो हमला बहुत अकन खर्चा भी आथे, तो जैसे कैमरा वैमरा के खर्चा है, वो सब कैसे वहन करथो? ओकर लिए कोशिश करथों अपन तरफ से जितना होथे, और बाकी नहीं होवे तब फिर सब यही मन ह सपोर्ट करथे कि अतना मतलब हमन ला। जैसे एक यूट्यूब के वीडियो बनाथन हमन, तो ओमा कतेक खर्चा आ जाथे? आर्टिस्ट तो फ्री हवे। हाँ, हाँ। फिर भी कैमरा वैमरा मिला के कतेक खर्चा आ जाथे? अब कैमरा अगर कहे जाए तो भैया मन खुद अपन सपोर्ट दे देथे, फ्री में हो जाथे वो ह। और इधर आना जाना अगर रहिथे बाहर में, तो वही में कुछ पैसा होथे, हजार भर, ओमा कोई मतलब मायने नहीं रखे। चलो ठीक है, आप मन के यूट्यूब चैनल ला ज्यादा ले ज्यादा देखे, नाम घलो बड़ा यूनिक है, पगला पार्टी 2। पगला पार्टी 2, बड़ा यूनिक नाम है, और यही नाम से सब झन चैनल ला देखत घलो हवे। हाँ, हाँ। और देखही, एक आध ठा एक्टिंग करके थोड़ा सा हमर संगवारी मन ला दिखा देते हो। हाँ। दारू पी पी के पूरा परिवार ला तबाह करत हते हैं। अरे, दारू पिए से चिंता दूर होथे, समझ गेस? पीबे तभी तो फिर जीबे। ऐसे जखही हंस होते हैं। बस इतने। हाँ, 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 चलो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। एक ठन एक्ट करके हमर संगवारी मन ला आपो बताओ। अच्छा, मैं एक शराबी के भाई से कुछ इंस्पायर होके कुछ कोशिश कर रहा हूँ, कोशिश। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, तो हाँ, बैठे, बैठे करो, हाँ, बैठे, बैठे, आराम से। का देख रहा है बे? अबे फिर देख रही है। उठा के पटक दूंगा, पैरों तले कुचल दूंगा। का देख रहा है बे? वाह, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। तो मतलब कुछ कुछ याद हवे तोहर में के एक्टिंग कुछ याद है? हाँ, ले, माइक दो, माइक दो, सुनाओ। ले तो दिवाली खर्चा रख न पगला, रख न। अरे नहीं चाहिए यार, नहीं चाहिए। अब रख ना। अरे नहीं चाहिए यार। रख लेना। ना रे, नहीं चाहिए ते मोला। ते मोला सच्चा प्यार करथस कि नहीं? हाँ, करता हूँ। तब फिर कैसे रखेच ल लगही तोला? अरे तोर सच्चा प्यार बर तो पगली तोर पूरा जायदाद ला रख लूँ। तब फिर ये ले। आप मन के दिमाग में है कुछ एक्टिंग अभी? कुछ करत हो? फर्स्ट है। तो संगवारी हो, हमर आज के ये जोन जोहार सितारा कार्यक्रम हेबे, ओमा जेन अभी यूट्यूब चैनल म बढ़ चढ़ के जेन मन हिस्सा लेवत है, जेन मतलब पब्लिक बहुत ज़्यादा पसंद करत हाबे, वो पगला पार्टी 2 के पूरा कलाकार मन हमर मन के बीच आइस, अउ अतका बढ़िया बात रखिस। नितेश राजपूत, उसल पुरेना, वनु जोशी अउ रितेश धीवर, आप मन आयो अउ अतक बढ़िया हमर मन सन गोठ बात करेव। हमर मन के यही भगवान ले विनती हावे कि आप मन के चैनल लगातार बढ़े अउ सउद्देश्य से बढ़िया आप मन अपन चैनल म लोगन मन ल देखाओ, जागरूक करो अउ कलाकारी में आगू बढ़ाओ। तो संगवारी हो, हमर जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम म आज अतकेच। अब देव विदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। दारू पी पी के पूरा परिवार ला तबाह करत हते हैं। अरे, दारू पिए से चिंता दूर होथे, समझ गेस? पीबे तभी तो फिर जीबे।